श्रीलंका देश या न्युको बाखा नाडु दुष्टम भौमचा ठो बाखा भ्याइ लाटम बाल गोपाल श्रेष्ठ ख बाखा ठुक्न दु छो इले खुसी सिटे छौ गामे छम मनुडु वो ठ बिरुवा माना पचुना चुना व ठ माय सुसा कुसा यागो मागो सेव यागो जाठ्या न किउ निसे मो ठंगन लुइका बिगु याइगो ठ मामा टागो न्यागुन जाया जामरिमले मेपी थे बजारे चुना गफयाना चुनी गुन मया बरु छे चुना मामेस्ट छिजा ग्वालियाना चुनी ठोक्क सुयाचमा मामा बिचायना हल जिकायट ग्वालिया पि सुमरो जाडास उल्मुसियामा ठुट ज्या ग्वालिया फम कलाछम ब्याना बिदस गुलजिउजी जी ठन बुरिजा नापठे बमला हंगला उकि वो सट्टीको चंग गमेवना कामेस्ट ज्या ग्वालिया युखावम मिसम बना हल ई बिना मठे भौम सुम मुज विकिटुला इपिन सक्ने सुखपूर्वक जीवन हनाचन ठया छु इले भौम ठग स्वभाव हिला हल माज नापाई जीवन उटा न्यायपु मोजा होला छेउटा ठौगे जगथे चुनावला माजेटा सुसाकुसा याग्न टोटाबिला माजेटा सुए मेयावला ठ पाटन माजे सुसाकुसा ना जुग्न उटा सुए मेयावला जुजो जुजो माजमा न्यागु यासा न्यागु टासा मुखुक टाउथे चुनिउला ठट म्या ढाइगो ठ पाटिटा का ढाइगु टक्न मेयावला माजमा नइगु जेनिगुन सुए मेयावला पाटमेस्टा वे मा ठुली मबी ठुली शंकला उली शंकला ढागले वे अपना ई फ्रीगुजुला तर माजो ढासा भौमेस्ट किर्न न मया छु सिंकिगु न मसो भौम टया जुथे छु सिंकिगु जना व याग मरो भौ हया बुजा ल्याया क्या मोचजक जायासा गावले भौम न्याक्को असभ्य जुसा वो सुंक चुना चुना छन भौम ठ पाटिटा टल जि नि निठ ठुल दुक्सिया जिम फो भाटी नथे जायना जिगो जीवने छुमुडट छ ज्या फुक्क जियामा मच खाच जिया सुएमा फुक्क जायना न मामा बोबिउ निमा जी जायना जुया ठुक्ट सुवा बिगो ठवे तरिका जुइङल न लटो न दिन मेगो छु जाना यइमखो थजा खोजिके गुल्डु गुले ठया अपव जी सया फैमखट यदि छिम्मा ठो छेचुनि खस जिठन चुन फैमखट जिठर मान पाउना छ भाटमा टल तर मिसा यदि जिम्मा ठन मोचस गनुनी मा ता इय मनु जुइन मखट बुरिजिया कमजोर न जुइ ढुंकल छु इला क मा ठने ठचो अले कलाम ठट्ठासन हला छिम्मा ठचो जिटा बनिब्यो भाटमा टल मिसा छ जिटा छुयाक मास्टी व कला मेस्यान लिसबिल यदि छन छिम्मा सिए मान्छा न्याब्ले सिसा छुजुल जिटाल छिम्मा खुसी कोफना छया गोइ नसा जो भाटमेसा ठौ नाप्न ताउ ख पट्या या मोक्ट वनिन ठुछुटैगो छ सुल व जिम्मा ख कलामा टल छिम्मा जुगलिनला खुसी वाइक माओ यदि सु मेपिन जको जुसला छना जको छोसा गाउ ख तर छिम्मा टला खुसिया वाछ्याक मा छिसा खुसी वाछ्या बिउस व उली दुखन सिमको छकला गोइटेसन नयाबी भाटमा टाक बिचाया ढुंगा निन तर खुसी गठु वाइगेगो कला मेस्या टल ठौ बनि जिमले खाटा लासना प कोबिया खुसी कोपाइगेगो भाट मेस्या टल ठीक जो तर छिम्मा व जिमीमा छौया कोठा दिनिगो छुठा छिसा जिमीमा लुइकमा उके जिमीमा दिनिगो खाटा छिप छप चिनाबी कलामा जिउ दैथे छट्टौ कोठा वना माजम दिनिगो खाटा छिप चिना भाट मेस्टा टावल भाट मेस्या टल ठोजा याउके याटला भटिचल लनिमाली आला या फैमको गाई मनुटेस माइट खाटाट्या छिस कुबिया यंका चंग खनि फुक्क मनुट मडियटले छिपी माली कलाम राजिया त ठीक जो जिटन न्यौला जिन दिउने छिगु जाटेल के जिट ठ तया वो दिउन भाटमा छजा बिचाय त अले ठ माय खाटा चिना त खिप फेना सस माम दिनेको खाटा चिना बिल ठयाले व कलामेस्ट ठन का जिल सु खनिमन्ट छुटा कोठा निम दुआउन खिप माल्टा हमस पचिपजे त खिप ढोरसेले खाटा कोबिया यंका खुसी कोफना छ त ठुक्न खुसी कोफामा कलामेसे मामला त बिचरा बुरी लाल काट छुजको सन गोइट वया छक्लन याबिल कने कुन छे भाटमेसे माम डासा निठथे खण्डो तर कलामेसे माम डासा खनिमरो ठोकना भौमेसा ठहे मा खुसी कोपा यंको चाकल अले वटचकन टमल वो चिल्लाड ना हल जिम्मा सी ढुंगाना छिम्मा मगाटे जोला छिसा छिम्माइटा याक्न सियामा ठो छिसा न्याठेना जुसा यामा वो मनु नटल गे छिसा यागो यदि छम मनु यो भाग्य ठो संसारे मना चुन दैगु दुसा वइगु सी इ मोटले वइटा स्यागो अप मोजो ठुक्ना छिगु ज्या डोंगो ख तर कलामेसा लिसबिल आम जाउ खन लामटे छिम्माइटा स्यागु ज्या याक्न हे जुइमा यदि छिसा उटा खुसी कोफा मोप्सा डिप्या यंका मुआ मुआसा उना छेमा भाटमेस न जिउरिया माम मोडियन्टले पियाच्न अले कला भाट निम्म जना मामेस्ट कुबिया डिप्या यंगल अले भाटमा टल जिम्माट उइट च्याक्ट ठन छु मोर्नी मिसा जीवना कया है जी याकतल ठन चुना चुनी मा कला मेस्या टल जी निम्म वने मामेस्ट टोटा अपि निम्म वन
चानेसे ख्वाउको फस व निल चाका फेटु त पिखेर व मिखा भएकल नौगे जले व ठट डिपेला नाचों खन व ज्याट व ठट स्याह स्याह जुल ढका चासेले लासा दना छटा झाले सुपि वन अनि व सोया चोले न्यनसँग गरीब टेसँग सी उइ मफिया वानाटम छम सी म बुरी खन व ठग वस टोया बुरेट पुङका बिल अले ठग लासा उट ग्वारटुइका ठ नाङ्गा हाक्न झाले सुलाचो वन क्याम वइ कलाम खाटा मिटिया डियोने सिम्पोचिना अन वना छ झाले चुना सुयाचो मामेस्या चस्क्वा तल बुरी अन जंगल पाके वन गुपा छौ खना सट्टिक फेटना बिचाटा आजि छुयाओ वो खुट चुनी गुपा ख चाने खुट खुङले अन सुमरो सुत नापा खुट ठंक बले गुफा दुआउन्ठा लक्क नाङाम बुरी खन अमसा ज्ञानान्यन ठोला छिटे मनुष्य मको यछिनी थेचो जादुगर सटा या ठुटा बिस्किट छेमाल नु गुफा टपक हुना अमसा जादुगर छम बना हल जादुगर पछि नाङाम बुरी खसेली ठो यछिनी याटा गुट बिस्किट छेउ देगु जिसियो टाटा व मन्त्र बोन बुरी लिसबल जी यछि मको जादुगर छंगु मिचक ठटिना पिकासा जिचक सुए या ठगु मि पिकिया केन बुरी टिन्या वइ मि वान्जना बल जादुगर ज्ञाना चिल्ला ना बिसोन खुट्न वइको लिउ लिउ ब्यावना हालाला थुली ज्ञान फुम यछिला छिस गब्ले मखनी अले वो बुरी खुटेसँग टोटाउङ फुक्को सामान मुना गुफा दुनि वयंकल व लु व हिरा पन्ना रेशमी गा अले भिबिगो वस खन ठिके ठिकेको चुरा जना चाचा सुया ठिके ठिकेको वस न पुन अले गुफा डुगो मेमेको टचक मूल्यवान सामान त झोल्या सोटना व छे ल्यावन मूल्यवान टिसा वस टिना झझ ढाका व ठ माजो खना भौम अजुया लिक्क वन व कोचना पागिना तल ठुछुखमा मिग चाने टिन जिमसा डिपे उना वयु ख मा मुसु निलाटल छ मुसियोला मुनु टेट वाक डिपे यंका उना बिल्की हाक्न मना वइ अले टचको टमिन जुया वइ सिमसा जित अझ अपव छेको सा ठइसिकन अपव धन सम्पति वइगु ख थजको अद्भुत ज्या छन्त सुनासेन थजा खनिना औच्या कलामेसा ठ मूर्खम पाटी डाटल जिन टमी जी मास्ति व ओकि जितन डिपे मुआमक उइ यंकी जित लासना प यंका चाकाब्यो टाउटी चाकाटी ताकि छिम्मा सुयाना जी अपव टमी जीमा पाटमेस्या जिउ रे कलामेस्ट लासना प डिपे यंका मिटे आबिल टाउटी च्यामरका सिया पोन यकुटे आबिल अले व छे ल्याया खूब पियाचन तर कलाम टास लिमछ बनी व बिचाट सार व आपा सम्पत्ति मुंकित टाउटी बिकाचुनजी तर अजन व लिमछ अले वइ मामेस्या निलाटला मूर्खमका जी छन्त बुइका सुसा कुसा याना माया याना बोलंका छन्त ग्वाली जिमरका कला न हया बिया तर छ व दुष्टम कलाय खन्जना ठ माइट स्याट सोल देव ठटियाक मबिल मूर्ख आफ्नो भिनिगु सो छि आटोमी जी रिंगल छ यक्को जाना सनवाला क्याम मामेसे पाली फोपिया छम फोन व नापठे हे माइ सुसा कुसा याना नापठे बालाम क्याजुल बाख कोचल